हाईकुल हिसाब किताब राम प्रसाद के दिखा दी हल करा हमरा के। अरे रुद्रा भाई बहुत देर हो गई बा, तहर शादी के बात करे के बा। अरे सावित्री वहाँ पहुँच गई होई, चली जल्दी आई। रुद्रा भाई नमस्कार। नमस्कार नमस्कार नमस्कार। लगा था कि सुबह से मेरे कहीं जल्दी जल्दी में जाके तैयारी बा। हाँ कुछ जरूरी काम रहला है इसे जात रहनी है जा। बाकी तू सवेरे सवेरे इजा कैसे? हे गांव के हर रोज नया नया समस्या और विकास के कोनो आसे नहीं के। देखा पटवन खातिर पानी के रास्ता चाहिए तो अपना जमीन दे देनी, हम दे देनी तहरा कला पर। लेकिन रुद्रा भाई समस्या के समाधान नहीं खे। कहल का चाहता खुल के कहो। देखा हम चाहता नहीं कि अपना गांव अपना सरकार मतलब अगला विधायकी के चुनाव हम खुद लड़े चाहता नहीं। लेकिन तेरा मदद के बिना कुछ संभव नहीं है ना। इससे तेरा पूरा के पूरा सपोर्ट चाहिए हमरा। अब जब तू गांव की भलाई के बात कर रहा बा, गांव के अच्छाई के बात कर रहा बड़ा, तो रुद्र प्रताप के वादा बा कि अगला साल के इलेक्शन तू ही जीतबा। आओ चलो चली चली। बिना माई के पलल बढ़ल बा हमार बेटी गौरी। ओकर लूर गुण में तनिका सा कमी बेसी हो सकता, बाकी दिल से वो गंगा जल जैसन पवित्र बिया। रवा चिंता न करी पुजारी काका, बस इतना समझ ली कि गौरी एक घर से दूसर घर जा रहल बिया। कोनो तकलीफ ना हो के देव, ये राम प्रसाद के वादा बा। रउआ गौरी की तरफ से बिल्कुल निश्चिंत रही। हमनी के आशीर्वाद के साथ साथ समय बता दी, बारात लेके आ जाए। चलिए पढ़ा। अच्छा चलो। बदरी में छुपल चांद आज हमरे सुहाग रात के सेज पा के बैठल बा। आज बुझाइल के आदमी जौन सपना देखेला अगर वो हकीकत में बदल जाओ तो कैसन लागेला। कैसन लागेला बता दी। ला